संगवारी हो, मैं खड़े हूँ श्याम टाकीज रायपुर सिनेमा हॉल के अंदर, जहाँ पे हर शुक्रवार के एक नया उम्मीद आथे और सोमवार तक फैसला हो जाथे, फिल्म हिट हे या फ्लॉप। वीडियो ला पूरा देखू, सोचू, समझू, अपन राय ला कमेंट में दुहू, काबर कि यह सिर्फ एक इंसान के बात नो है, हर इंसान के वो बात है जो ह फिल्म इंडस्ट्री में आना चाहत हे और फिल्म ला अपन सिनेमा हॉल में लगाना चाहत हे। ओकर ले पहली आप मन ला ग्राउंड ला जाने बर पड़ही। फिल्म हिट हो जाए तो सेलिब्रेशन पार्टी, फ्लॉप हो जाए तो ब्लेम। लेकिन आज तक आप मन ला कोनो ये पूछे हे, एक फिल्म से दर्शक मन ला आखिर का मिलथे? छोटे से सवाल हे। अभी ऑटो वाले भैया आए हे, पूछथन कहाँ कहाँ प्रचार करके आए हे। जरूरी हे ऑटो ल बंद करना का? हाँ, बंद होइसे। कौन से फिल्म के प्रचार करे गे रहे भाई? अभी मोर महादेव के चलत हे, अभी यानी बंद होइस प्रचार। अच्छा। हाँ। कब ले करत रहो मोर महादेव प्रचार? अभी कम से कम 4, 5, 6 दिन चलिस भाई, अभी पिक्चर लगे के पहले। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अगले हफ्ता अभी खाली है। अच्छा। कौन कौन से गली मोहल्ला जाथो जी रायपुर में प्रचार करे बर? यानी मेन मेन रोड रहिथे, गली, जो मेन मेन गली चौराहा होला, देख के, हाँ। अच्छा। करे लगथे। एके फिल्म के करथव कि हर फिल्म के? हर फिल्म के करना है अपन ला। अच्छा। हाँ। तो कतको झन मन तो बोलथे कि पोस्टर हा गली मोहल्ला तक, अंदर तक नहीं पहुंच पाथे, खाली रोड में दिखथे। हाँ, तो काय 4-5 दिन, 10 दिन, 15 दिन के प्रचार कराही त गली मोहल्ला तक भी पहुंची। अब 5 दिन में पाँच जैसे होथे। अच्छा। दो गाड़ी, तीन गाड़ी लगवाथे, ओला ज्यादा गाड़ी लगवाही त ज्यादा होही प्रचार। हाँ। अच्छा। जैसे बजट रहिथे वैसे काम होथे। और रायपुर से निकल के कोई गांव, बाहरी क्षेत्र में गे हो प्रचार करे बर? बिल्कुल जाथन। यहाँ से जैसे हो गए अपन भिलाई चरोदा तक के गाड़ी जाथे, एती अभनपुर तक के जाथे, एती मंदिर हसौद तक के जाथे आगे। हाँ, एती पूरा यानी आमने सामने 15 किलोमीटर के रेंज में गांव में जाथन। हाँ भाई, हाँ वही यानी 10-15 किलोमीटर के रेंज में पूरा शहर में काम करना रहिथे। 5 दिन, 6 दिन के पब्लिसिटी रहिथे ओकर हिसाब से। अच्छा। सब दिन अलग अलग रोड में 15 किलोमीटर भी जाथन, सुबह 10 बजे निकलथन, शाम के 6 बजे तक के काम करके आथन। हाँ भाई। अच्छा। लगभग पूरा रायपुर शहर में कै ठन पोस्टर छपत होही? कम से कम लगवाही तो 10,000 भी लगथे पोस्टर, 15,000 भी, जैसे हे वैसे काम करे लगथे। हाँ। अच्छा। 10,000, 15,000 पोस्टर में कचकच से लगथे। हाँ भाई। और 2000, 2500 पोस्टर का होथे, 3000 पोस्टर। अभी मोर महादेव के ज्यादा से ज्यादा 3-4 हजार, ओमे भी सेंटर चले जाथे, फिर आधा रायपुर में तो कतेक ला दिखी बता। अभी आटा चक्की है साथ में। हाँ। डबल डबल फिल्म हो जाथे ना। ठीक। तो संगवारी हो, भाई हा छत्तीसगढ़ी फिल्म के, हिंदी के भी घलो करथस का? हाँ, भैया, कभी लक्की भैया रहा तो करत रहे, अभी तो नहीं करत हो, पर अभी छत्तीसगढ़ी पूरा पर्याप्त है, मोला ही करना रहिथे। रायपुर क्षेत्र में? हाँ, रायपुर पब्लिसिटी मोर बिगर। ए दे, संगवारी हो, इही भाई हरे जे ह पूरा रायपुर क्षेत्र म पोस्टर ला लगाए के काम करथे, लेकिन जसना पब्लिसिटी के काम मिलथे, वो हिसाब से काम करथे, हाँ, ना भाई? हाँ। तो आप मन ला मिलाए हन जो रायपुर म पोस्टर लगाए के काम करथे, जगह जगह प्रचार करथे, गांव गली मोहल्ला तक जाथे, 15 किलोमीटर, 20 किलोमीटर, 25 किलोमीटर तक। अब 5-6 दिन के शेड्यूल रहिथे, लेकिन सवाल ये हे, फिल्म हिट हो जाथे तो सेलिब्रेशन पार्टी, फ्लॉप हो जाथे तो ब्लेम। लेकिन कभू ये पूछे हे आप मन ला, एक फिल्म से आखिर दर्शक मन ला मिलथे का? आज हमन फिल्म के कोई रिव्यू नहीं करन, आज हमन बात करबो हम सब कोई के। संगवारी हो, हमन टिकट खरीदथन, समय देथन, उम्मीद लेके जाथन, लेकिन बाहर निकलते वक्त काय करथन, काय लेके आथन? हमन टिकट खरीदथन, अंदर जाथन सिनेमा हॉल के उम्मीद लेके, लेकिन जब हमन बाहर निकलथन त का लेके निकलथन? यही वो टिकट काउंटर हे जहाँ पे हमन अपन पूरा परिवार के साथ बैठ के फिल्म देखथन। और सबसे अच्छा बात तो ये हे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म बोल्ड सीन नहीं बनय, और जैसे ही बोल्ड सीन बनथे तो वो आप मन तो देखे हव, उत्ता धुर्रा ट्रोल करे ला चालू हो जाथे। लेकिन हमन बाहर निकलते वक्त का करथन? दो ठन गाना, तीन ठन रोमांस वाला सीन, बात खत्म। अगर फिल्म हा सिर्फ 3 घंटा के बन के रह जाही संगवारी हो, तो हिट और फ्लॉप होए म कोई फर्क नहीं पड़य। हमन अक्सर ये बोलथन कि छत्तीसगढ़ी फिल्म में नवा लावा, नवा लावा, लेकिन का हमन खुद बदले बर तैयार हन? जब तक हमन नवा कहानी ला सपोर्ट नी करबो, तब तक सिनेमा हा नहीं बदलय। हमन चाहथन कि हमर लोकल छत्तीसगढ़ी भाषा हा आगे बढ़य। काबर? चाहे छत्तीसगढ़ के सरकार हा राजनीति के माध्यम से आगे बढ़ाए, चाहे छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन फिल्म इंडस्ट्री के माध्यम से, फिल्म के माध्यम से आगे बढ़ाए। विकास तो दोनों कोई करत हे, लेकिन सवाल ये हे कैसे छत्तीसगढ़ के फिल्म के डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला नवा कहानी लेके आवा, नवा नवा कलाकार मन ला लेके आवा, जब लाथे त सपोर्ट कहाँ जाथे, ये मोला समझ नहीं आए। सिर्फ बोले से सपोर्ट नहीं होए, जब तक हमन सिनेमा हॉल के टिकट काउंटर तक नहीं पहुँचबो, तब तक हमर छत्तीसगढ़ी सिनेमा हा आगे नहीं बढ़ाए। हमर कहे के मतलब ये हे, आप मन हर फिल्म ला मत देखव, लेकिन जैसे ही समय मिलथे तो पूरा परिवार के साथ आप मन फिल्म ला सपोर्ट करव, चाहे वो ह ककरो पिक्चर रहय। अपन बोली भाषा मिट्टी ह जब आगे बढ़थे तो सब झन ला गर्व होथे। तो संगवारी हो, फिल्म ह हिट हो चाहे फ्लॉप, कहानी ह तब हिट होथे जब दर्शक ह कुछ लेके, सोच के अपन मन म घर जाथे। हमन अक्सर बोलथन, "ये फिल्म चल गे, वो फिल्म नहीं चलिस," लेकिन कभू रुक के हमन सोचे हन कि आखिर एकर पीछे सपना कतना झन के हावे? पूरा टेक्निकल टीम के, producer, director, hero, heroine, spot boy, 50-50 दिन के वो दिन ला, वो सब ला भुला जाथव का फ्लॉप हिट बोले से पहली? जब निर्माता बदल जाथे, सिनेमा हॉल बदल जाथे, एक जुड़े हुए पूरा टेक्निकल टीम के एक जुड़े हुए सपना बदल जाथे, फिल्म के कहानी बदल जाथे, ऑडियंस के टेस्ट बदल जाथे, लेकिन मेहनत ह नहीं दिखाए। और हमन बोलथन फिल्म ह हिट हे या फ्लॉप हे। और सबसे बड़ा भरोसा काकर खोथे पता है आप मन ला? ऑडियंस के, जे मन हर हफ्ता शुक्रवार के एक उम्मीद लेके आथे सिनेमा हॉल में कि एक नया चीज हमन ला देखे बर मिलही, लेकिन वही चीज ओमन ला फिर से बोर कर देथे, फिर से ओमन के भरोसा ला तोड़ दिए जाथे। तो यहाँ पे हर कोई बदलत तो रहिथे, लेकिन गिरगिट की तरह रंग ला। ओकर बाद जनता जनार्दन मन कथे, "मोबाइल हे, ओटीटी हे, तो हमन सिनेमा हॉल काबर जाबो? हमन सिनेमा हॉल अपन परिवार, अपन सिनेमा ला सपोर्ट करे बर जाबो। अपन परिवार ला हमन समय नहीं दे पान, तो अपन लोकल बोली भाषा ला आगे बढ़ाए बर सिनेमा हॉल जाबो, ना कि हमन यहाँ पे इंटरटेनमेंट करे जाबो।" जब सिनेमा ह आप मन ला कुछ सोच के, समझा के सिनेमा हॉल से आप मन निकलथव सोच समझ के, तो आप मन ये सोचू कि हाँ, हमन कुछ लेके जात हन, ना कि टाइम पास करत हन। लेकिन एक सच ये भी है, फिल्म वालों के सिर्फ गलती नो है, ना दर्शक मन के गलती होथे। यहाँ पे हमर सिस्टम के जब कमजोर पड़ जाथे हमर सिस्टम ह। अब सिस्टम के मतलब आप मन समझत हव, सिनेमा ह, जहाँ पे हमन कंपटीशन देखथन। फिल्म हिट हो या फ्लॉप, लेकिन सबसे बड़े सवाल ये है, का हमन सिनेमा ला आगे करत हन या धीरे धीरे पीछे करत हन? अब फैसला जनता मन के साथ साथ हमरो हाथ म है। हमन ला सिर्फ देखना है या बदलना है या टिकट काउंटर तक आके अपन सिनेमा ला सपोर्ट करना है, मोला कमेंट करके बताहू। लेकिन जब भी आप मन ला समय मिलथे तो सिनेमा हॉल जरूर जाहू परिवार के साथ। एक महीना म नहीं, 2 महीना म नहीं, 3 महीना म थोड़ा थोड़ा धीरे धीरे करके सिनेमा हॉल पहुंचव। हमन चाहथन ए सफर ला आप मन अपन परिवार के साथ एंजॉय करव, अपन बोली भाषा के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।